योगी सरकार के भ्रष्ट बुलडोजर के शिकार भइले कानपुर के पंडित जी। योगी आदित्यनाथ के बुलडोजर अभियान या भ्रष्टाचार के आतंक। योगी के बुलडोजर भइल यूपी में भ्रष्ट अधिकारिन के पहली पसंद। ब्राह्मण परिवार के जलाकर मार देले पुलिस और पट्टीदार। सबसे बड़ा सवाल आज इहे बा। उत्तर प्रदेश के कानपुर देहात में अतिक्रमण हटौला के नाम पर झोपड़ी के भीतर माँ और बेटी के जला के जिस तरह मार दिहल गईल बा, उसे बहुत साफ हो गईल बा कि बुलडोजर संस्कृति के खिलाफ जौन देश भर में लोग आवाज़ उठावत रहे, ओकर कितना आज जरूरत बा। कहल जला बोअबा नीम बबूल के त आम कहाँ से खइबा। कुछ यही तरह के स्थिति कानपुर देहात में ब्राह्मण परिवार प्रमीला दीक्षित और उनकर बेटी नेहा दीक्षित के मौत के बाद लोग कहता। काहे कि दीक्षित परिवार के साथे जौन हादसा भइल बा, जेमे सीधे आरोपी प्रशासन के लोग बा, बड़े बड़े अधिकारी बाड़े और भ्रष्टाचार के पूरा कहानी बा। अगर कानपुर देहात के ई बात आपन सब समझल चाहत हई तो ये बिल्कुल सिनेमा की तरह सच बा कि एक गरीब आदमी बा जो 100 साल पहले एक ऐसन ज़मीन पर बस गईल है जौने के कहल जात है कि सरकारी ज़मीन है, ग्राम समाज के है, गैर मजरूआ ज़मीन। वो गैर मजरूआ ज़मीन के बहाने जौन है तो कृष्ण कुमार दीक्षित के पट्टीदार, कृष्ण गोपाल दीक्षित के पट्टीदार और आरोपी दीक्षित दोनों एके जाति के हमें, एके घर के हमें, पट्टीदार हमें। वो जौन है अशोक दीक्षित और कृष्ण गोपाल दीक्षित के बीच झगड़ा भइल। अशोक दीक्षित और अनिल दीक्षित के इच्छा ई रहल कि अगर कृष्ण गोपाल दीक्षित के जौन मकान है वो हट जाए तो इनके ज़मीन के कीमत बढ़ जाए। असली बात ई रहल। एकरी खातिर अशोक दीक्षित, जौन हम अनिल दीक्षित, गेनालाल दीक्षित, विशाल दीक्षित, ये सब मिलके लेखपाल के, सिपाही के, एसडीएम के, कानूनगो के सबके खरीद ले हमें। और खरीदला के बाद सबसे पहले तो 14 जनवरी के कृष्ण गोपाल दीक्षित के घर ढहा गई एसडीएम डीएम के आदेश के बाद। जब 14 जनवरी के घर ढहा गई, फिर वहाँ एगो झोपड़ी बना के कृष्ण गोपाल दीक्षित रहे लगले। पहलू से रहत हमें वो उनकर झोपड़ी बा। वहाँ फिर शिकायत भइल और 13 जनवरी के प्रशासन जौन है तो उन जगह पे वो झोपड़ी में आग लगा दिहलस। और वही आग लगौला से माई बाप बेटा बहिन सब अंदर रहलें, जौने में बच गए कृष्ण गोपाल दीक्षित। उनकर लइको बच गई भाग के, लेकिन बहिनियाँ नेहा दीक्षित और माई प्रमीला दीक्षित जल के राख हो गई। अब जरा सोचल जाओ आपन सब कि आखिरकारी कैसे भइल। सब लोग दरोगा के, पुलिस के, लेखपाल के भ्रष्टाचार के नइखे जानत। एक एक आदमी कुल पहचाना था, लेकिन सरकार की अगर गलती के आदमी सपोर्ट करे लागी तो ई और आसान हो जाए प्रशासन खातिर। ये भइल बा उत्तर प्रदेश में। बुलडोजर बाबा के नाम पर योगी आदित्यनाथ जौन बुलडोजर चलवावल शुरू कैलें, ओकरे खिलाफ कोर्ट भी लोग गईल। जज भी बोलें कि अगर खाली पुलिस की कहला के आधार पर अगर बुलडोजर चले लागी या नेता की कहला पर बुलडोजर चले लागी तो कानून नाम का कोनो चीज़ नहीं रह जाई। और उत्तर प्रदेश में यह होता कि भ्रष्ट पुलिस वालन के, एसडीएम के, सीओ के, लेखपाल के बिल्कुल बाहर आ गई है। कहीं से कोनो शिकायत करा देत हमें और करी बाद जौन है तो जेकर लाभ बा, मुनाफा बा, वो ज़मीन में ईमानदार हो जाता, जे रहता वो भ्रष्ट हो जाता। और ओकर कहानी कृष्ण गोपाल दीक्षित की बेटी और मेहरारू की तरह हो जाता। ये लिए बहुत सावधानी बरते के चाहिए। ये लिए कहावत कहल जाला कि सरकार के सरकार की तरह रखल जाओ, रिश्तेदार न बनावल जाओ। अगर सरकार रिश्तेदार बनी तो कानपुर देहात के हाल हुई। और साथ साथ ये भी बात सही बा कि जब ई बुलडोजर मुसलमान घरों पर चलल तो तमाम हिंदू लोग ताली बजावत रहे। देखा, गलती के साथ देबा तो एक दिन वह गलतियाँ तह के चपेट में लेके मरोड़ के मारी डाली। और वह कहानी अब होता। अब फन बढ़ गई बा सांप के, अब वो रुकला से रुकत नहीं खे। अब ओकरा मुँह में खून लाग गई बा और प्रशासन के खून इस कदर लागल बा कि जौन हाथ मुसलमान की तरफ बढ़ल, अब पंडियो जोली को वह हाल बा। उत्तर प्रदेश में ये लोग ब्राह्मण परिवार है जो सबसे ज़्यादा भाजपा खातिर ताली बजावेला या भाजपा के गलत नीति के समर्थन करेला, ओकर अब ई हाल बा।
अब और इसे आगे का कहल जा आप लोग खुद समझे, लेकिन ये बहुत जरूरी मुद्दा बा जैसे बुलडोजर संस्कृति के गलती के समझल जा सके।